तो कहीं बांस वांस गड़िया लगही का एकर? बांस वांस? बांस वांस गड़िया दे, बढ़िया है। ये लकड़ी प्लेट है ना, बढ़िया थे मोटा। ये दे। तो भाई फिलहाल अभी लगत हेवय कनेक्शन भाई, ए पार के पूरा मतलब बंधा चुके हेवय वायर ह। टाइट करत हे अभी साइड ला। ये दीवाल में करबे, दीवाल में। इहें तक ले नापे रहे मैं। तो ये मन डाल देथों ना देवाला में। पानी मत चुहे कहात रहे मैं। पानी थोड़े चुही। तीरे में रखने का चलिए मैं डाल देथों। तो संगवारी, आज के न्यू व्लॉग में अपन के फिर से स्वागत है। तो संगवारी, फिलहाल अभी हम जाथन सीधा नए घर में, और पापा पकड़े हैं मटका ला, पापा पकड़े हैं मटका ला भाई। देख ला ना, पूरा छेदा कर दे है, काबर कि एमे लगाही। काय लगाहू पापा एमे? तुलसी पेड़ लगही है ना। अच्छा, तुलसी पेड़ लगही एमा? तुलसी पेड़ लगही। ये दे, ती तड़क के देख रहा है। वो माटी भरा रही, तहाँ काहे नहीं हुआ। तो चलो भाई, सीधा लगबो वहीं घर में। फिर एमा तुलसी मतलब पेड़ में जागी भाई। पहुंच चुके हैं और भाई मटका यदि में रहा है। एमा जो मटका हवा ना, एमा मतलब मिट्टी डालही दो वाला ला, मटासी वाला शायद दे वाला ला। तेकर बाद एमा जगोही भाई एमा। एला फिलहाल अंदर रख देथन, ये फिर बाहर में फिर फूट जी भाई। कैसे हो गया? उबले रही ते जगह हरे, अच्छा, दर्रा रही से। ये रेती रही से पाई पूरा उबले रही से है। ये उखाड़ के अउ लगा। तो संगवारी कल के ना का बोलथे, इधर मतलब सीढ़िया जोड़ाई करे ना, तो भाई खतरनाक पानी गिर दिस ना, तो भाई पूरा ला इसने पूरा मतलब ढांक दे रहे हैं चुमड़ी में करके। अभी भी पानी गिर दिस भाई खतरनाक, देखे देखने पूरा पानी भर गया। कहाँ? डब्बा है, इतनी फेंक दे ना। वही दे, काली पानी पिए थे। वो लाए नहीं है कोनो। गिरा दे। सब ला निकाले लग यार, मतलब। चलो फिलहाल निकालथन यार सब ला, फिर मसाला तो बन चुके है। आज वो पूरा जोड़ाई करे लगी ना, वो ऊपर में वो बचे दो वाला में। निकल चुके हैं सब चुमड़ी है। और देखो भाई, चारे पांच सीढ़िया बचे का है, देखो, डाले बर। लगाते छत में तो बनता, उसका रोट के लगाते, तो नान नान लगा दे। पकड़ के चढ़े लगथे यार। देखे, चारे सीढ़िया बचे है वो। देखो भाई, 10-12 सीढ़िया बस है शायद। दे छत में आ चुके हैं भाई। आप मन एक चीज़ दिखात हूँ, जो दिखत नहीं है दे पाल भाई, मतलब छेद हो गया यार, देख रहे पानी भी भर चुके हैं दे, ये देख रहे। तो भाई अभी भी पानी गिरथे भाई, देखो ये दे। बनी कि नहीं बना तो अभी सीढ़िया जोड़ा बन जाही। हैं? बन जाही। पानी फिर चालू होत। कहीं नहीं करे। भाई मसाला वसाला सब चीज़ बन गए, रेडी हो चुके हैं। दो तीन बेर ले पानी पूरा पेरत हे, फिर पानी गिरत, फिर बंद होत, फिर पानी गिरत, फिर बंद होत हे। अरे फिलहाल अभी 2:30 बज चुके हे भाई, तो भात ले इहाँ लाए रिहिस माँ खाना ला, तो आज इहाँ खाबो यार खाना। नया घर में पहली बार खाथन खाना। तो चलो। का महिमा? तो चलो भाई, फिलहाल खाथन खाना पूरा कंप्लीट भाई। तो चलो भाई, काफ़ी बहुत टाइम लगिस हे, दिन भर लग गए भाई। ये तो ये लकड़ी प्लेट है ना, बढ़िया थे मोटा। ये दे, एमसीबी ही वाला है नहीं, क्लिक के है। हाँ, ये दीवाल में करबे, दीवाल में। इहें तक ले नापे रहे मैं। ठीक है ना। तो कहीं छाप में दे, बढ़िया बढ़िया लग गया। छाप दे रहे थे। तो ये मन डाल देथों ना देवाला में। पानी मत चुहे कहात रहे मैं। पानी थोड़े चुही। तीरे में रखने का चलिए मैं डाल देथों। फिलहाल अभी अंदर में पूरा ठोका चुके हैं, मतलब ये एमसीबी वाला। अब मेन मीटर जो लगही ना, ये करा भाई, ये दे, तेमा ल पूरा खिंचाई भाई। देखो। तो कहीं बांस वांस गड़िया लगही का करा? बांस वांस? बांस वांस गड़िया दे, बढ़िया है। तो भाई फिलहाल अभी लगत हेवय कनेक्शन भाई, ए पार के पूरा मतलब बंधा चुके हेवय वायर ह। टाइट करत हे ये साइड ला। वाइट ऐसे बर ना, मतलब दीवार में अटैच करे बर एक काजू खिला लगही भाई, तो ये सब ला लेगे लगही। तो चलो भाई, फिलहाल अभी ये साइड पूरा ठोका गे वायर ह, रेती ठोकत भाई। फिलहाल अब पूरा लाइन लग चुके हवय। वो जो रहिस ना, वो भैया मन घर लात रहन लाइन, ओला निकाल चुके हन भाई। देखो, ये महापुरा वाला से गली से बा। तो चलो भाई, फिलहाल चलथन घर। अउ कुछ काम थोड़ी करहू यहाँ। तुमन जानू का काम करहू तेला। ये भैया मन घर के हरे, वायर ला छोड़े लग यार, ओला। भाई, फाइनली लग चुके हे एमसीबी। तो चलो भाई, पूरा प्रॉपर लाइन पूरा आ चुके हवय। अब कुछ भी चला सकथन भाई, जैसे मशीन है, लाइट है, जो भी चीज़ भाई। चलो भाई, तो भाई फिलहाल पहुंच चुके हैं घर में भाई। वहाँ ना का बोलते हैं, जो क्रैक हो रहिस ना दीवार मन में, पूरा प्लास्टर इसने मतलब इसने चुपरे बस सामान उसने मतलब करके आ गए हैं। और जो ईंटा भी रहिस ना मतलब गैप गैप में, तो ओला पूरा बंद करें भाई। तो फिलहाल घर में पहुंच चुके हैं और माँ बना फिलहाल खाना। देखो भाई, फिलहाल माँ अभी सब्जी सुधारत हे। करेला कड़हा थोड़ी है वो। यहाँ दे बड़ कड़हा। अरे कड़हा रहिथे फिर। कड़हा यहाँ दे। फिर कड़हा रहिथे फिर देख के। पिघल पिघल रहिथे आजकल के करेला। भाई देखो, आजकल के जो रहिस ना, मतलब कोई भी सब्जी रहा, एकदम कड़हा निकलथे भाई। ये मन पूरा फ्रेश एकदम करेला। तो भाई फिलहाल आज बनही खाना सब्जी में करेला। कैसे हो? करेला सब्जी बनी। अभी रात के भाई 8 बज चुके हवय, अब खाना बनत ना, और लाइन पूरा बंद हो गया भाई। जैसे ही थोड़ा बहुत पानी गिरी ना, मतलब लाइन बंद तो होना मतलब एकदम श्योर थे भाई। देखो अभी ये साइड ना अभी पानी चालू, एकदम हल्का हल्का चालू हो गया, अभी थोड़ा एकदम बढ़ गई से। देखो भाई, फिलहाल माँ भी ये टमाटर कटिंग करत हे। वो देखो सब्जी बनत भाई, ये करेला। भाई लाइन पता नहीं कतना टाइम आही, कतना टाइम आही लाइन हो। का पता, पानी गिरत हे। हैं? पानी गिरत हे, कहाँ आही? फिलहाल अपन रूम में आ चुके हैं। अब करते हैं भाई मस्त एडिटिंग। भाई खतरनाक लाइन गोल हो गई यार। तो भाई अभी व्लॉग ले स्टार्ट करता हूँ, मतलब अभी बनाता हूँ व्लॉग ला। तो भाई फिलहाल व्लॉग ले समाप्त करता हूँ। पसंद आए वीडियो को लाइक कर देना, चैनल में जो नए हैं तो चैनल भी सब्सक्राइब कर देना। मिलते हैं नेक्स्ट व्लॉग में, अभी के लिए जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। Foolish notions, foolish lies. I set to thinking I could make something of me.